अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, अॼु असां अलिफ बे जा अलफ वा पेश ऊ वारा आवाज़ पढ़ंदासीं। शुरू कयूं था। अलफ वा पेश ऊ, बे वा पेश बू, बे वा पेश बू, भे वा पेश भू, ते वा पेश तू, थे वा पेश तू, टे वा पेश टू, ठे वा पेश ठू, से वा पेश सू, पे वा पेश पू, जीम वा पेश जू, ये वा पेश जू, झे वा पेश झू, ये वा पेश न्यू, चे वा पेश चू, छे वा पेश छू, हाय वा पेश हू, हाय वा पेश खू, दाल वा पेश दू, धाल वा पेश धू, दे वा पेश दू, दे वा पेश डू, धे वा पेश ढू, जाल वा पेश जू, रे वा पेश रू, रे वा पेश उड़ू, जे वा पेश जू, सीन वा पेश सू, शीन वा पेश शू, स्वाद वा पेश सू, जोए वा पेश जू, तोए वा पेश तू, जोए वा पेश जू, ऐन वा पेश ऊ, गैन वा पेश गू, फे वा पेश फू, फे वा पेश फू, काफ वा पेश कू, काफ वा पेश कू, खे वा पेश खू, गाफ वा पेश गू, गे वा पेश गू, घे वा पेश घू, ङे वा पेश ngू, लाम वा पेश लू, मीम वा पेश मू, नून वा पेश नू, अणे वा पेश उणू, वाव वा पेश वू, हे वा पेश हू, हमज़ो वा पेश ऊ, ये वा पेश यू।